श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर विमल जसु, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके, सुमरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। भगत प्रिय रामचंद्र की जय हो। पतित पावन मर्यादा पुरुषोत्तम, अखिल भुवनेश्वर पति, चराचर के मालिक, जगत नियंता प्रभु श्री रामचंद्र जी के पावन गाथा सुंदर चित्र ला हृदयंगम करे खातिर बर आपके पावन ग्राम सुंदर ग्राम नौकेसा में विगत वर्ष की भांति यहू साल प्रभु श्री रामचंद्र जी की कथा कीर्तन के आयोजन आप सब रखे हो। धन्य हे गांव ला, धन्य हे ठांव ला, धन्य हे के नगर निवासी पुरवासी। मोर श्रद्धामयी, ममतामयी, वात्सल्यमयी, करुणामयी समस्त मातागण, भक्त भीषण भैया, भरत स्वरूप समस्त बंधु बांधवजन, हमर परम आदरणीय संचालक महोदय जी, संगे संग राम कथा मंदाकिनी के अविरल धारा ला प्रवाहित करे म सहयोग देवइया समस्त दानदाता आयोजन समिति और हमर भाई ध्वनि विस्तार यंत्र के जम्मो कार्यकर्ता बंधु और पउर साल के जैसे एहू साल YouTube के माध्यम ले हमर नौकेसा ही नहीं, छत्तीसगढ़ और छत्तीसगढ़ नहीं, पूरा विश्व में एक छोटे से कलाकार ला YouTube के माध्यम ले जन जन तक पहुंचाए के प्रयास करत हे रवि छत्तीसगढ़िया, नहीं का? तो आपो ला भी बहुत बहुत धन्यवाद हे। और चलो, अब चलें राम कथा के ओर। राम कथा वो औषधि अउ दवाई हे, जेन लइका बर, बुढ़वा बर, जवान बर, सियान बर, सबो बर काम आथे। जीवन के सब मिट जथे व्यथा, अइसे हवय सियाराम कथा। तो भगवान के कथा के माध्यम ले जीवन के व्यथा ला मेटे के प्रयास करना हे, जीवन के व्यथा ला काटे के प्रयास करना हे। ये भाव लेके बाल कांड के पावन प्रसंग के यात्रा करबो। बोल श्री रामचंद्र की जय हो। गौरी के लाला गणपति स्वामी, मुसवा हे तोर सवारी। गावत हावन राम भजन ला, जुर मिल के संगवारी। गावत हावन प्रभु भजन ला, जुर मिल के संगवारी। हे हे हे, ला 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 ला। आ हा हा, ला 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 ला। हे हे हे, ला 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 ला। आ हा हा, ला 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 ला। गौरी के लाला गणपति स्वामी, गौरी के लाला गणपति स्वामी, मुसवा हे तोर सवारी। गावत हावन राम भजन ला, जुर मिल के संगवारी। गावत हावन तोर भजन ला, जुर मिल के संगवारी। गौरी के लाला गणपति स्वामी, गौरी के लाला गणपति स्वामी, मुसवा हे तोर सवारी। गावत हावन राम भजन ला, जुर मिल के संगवारी। गावत हावन तोर भजन ला, जुर मिल के संगवारी। हे हे हे, ला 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 ला। आ हा हा, ला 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 ला। संग मत लाबे, रिद्धि सिद्धि दाई, बेटा शुभ लाभ तोरे संतोषी माई। हे, हे, ला, ला, संग मत लावे, रिद्धि सिद्धि दाई, बेटी संतोषी तोरे शुभ लाभ भाई। ददा दुलरवा शिव शंकर हे, ददा दुलरवा शिव शंकर हे, नंदी जेकर सवारी। गावत हवन राम भजन ला, जुर मिल गए संगवारी। गावत हवन तोर भजन ला, जुर मिल गए संगवारी। सुपथ हे कान तोरे पेट पर भारी, लंबा सूंड़ वाला प्रभु जी चार भुजधारी। हे, हे, ला, ला, सुपथ हे कान तोरे पेट पर भारी, लंबा सूंड़ वाला प्रभु जी चार भुजधारी। लउहा आबे, झन तैं भुलाबे, लउहा आबे, झन तैं भुलाबे। भाव भजन के हवय लाचारी, गावत हवन तोर भजन ला, जुर मिल के संगवारी। गावत हवन राम भजन ला, जुर मिल के संगवारी। गौर के लाला गणपति स्वामी, गौर के लाला गणपति स्वामी, मुसवा हे तोर सवारी। गावत हवन राम भजन ला, जुर मिल के संगवारी। गावत हवन तोर भजन ला, जुर मिल के संगवारी। गावत हवन राम भजन ला, जुर मिल के संगवारी। गावत हवन तोर भजन ला, जुर मिल के संगवारी। बोलिए लंबोदर महाराज की जय हो। राम अनंत अनंत गुण, अमित कथा विस्तार। विस्तार। सुनि आश्चर्य ना मानिहैं, जिनके विमल विचार। ये भगवान के कथा अथाह हे, अपार हे, अगाध हे, अनंत हे। और अइसन भगवान के अपार कथा ला हमन पार पाए के कोशिश करथन जी, है ना? त जेन कथा ला बाबा तुलसीदास जी महाराज हे तौन ह 2 साल 7 महीना 26 दिन म लिखे हे। ओला लिखे म 2 साल 7 महीना 26 दिन लागे हे, त ओला पढ़े म कतका दिन लागही? अउ पढ़े के बाद में ओला समझे म कतका दिन लागही? अउ समझ में आ गे ना, त ओला अपन जीवन में उतारे म कतका दिन लागही? बोल सिया रामचंद्र की जय हो। अउ हमन 3 दिन के आयोजन रखथन गा, ये तो बड़ा अच्छा हे, जेन ह इहाँ रात भर चलत हे। कई जगह तो नहीं, 10 तहन बस। हाँ? बिल्कुल दुकान बना डरे हे आजकल, हार्डवेयर के दुकान, कृषि केंद्र अइसे बरोबर हो गे हे गा। के बजे शुरू होही वो? 10 बजे, अउ बंद 10 बजे। हैं? त कतका कन सुनही बात बताओ। अउ हम कथन कि हमर में सभ्यता आवत काबर नहीं, संस्कार काबर नहीं आवत, संस्कृति काबर नहीं आवत, जीवन बदलाव काबर नहीं आवत हे? त यही कारण हे कि हर चीज ला हमन व्यवसाय मान के चलत हन, अउ यही प्रकार के राम कथा ला घलो एक व्यवसाय बना डरेन सज्जनों। भैया, सब चीज हे जरूरी, लेकिन सबले बढ़कर जरूरी भगवान के भजन। और गोसाई जी महाराज साफ कहिस, कलयुग केवल नाम अधारा। वो कोनो भगवान के, कोनो देवी देवता के नाम नहीं ले, हाँ, वो नाम कहे हे। चाहे चाहत हस कबीर साहेब ला भज, चाहत हस तुलसीदास जी महाराज ला भज, चाहत हस राम ला, चाहत हस बजरंग बली, चाहत हस गणेश भगवान, तो जेला भज न जी, नाम तो लेता है। कलयुग केवल नाम अधारा, वही हर आधार जीवन के। अउ जेकर कोनो आधार नहीं रहे ना, हाँ, त फिर वो धारे धार बोहाथे। बोल शंकर भगवान की जय हो। जय हो, है ना? तो चलो, बढ़िया, आप सब बैठ करके अइसन अर्धरात्रि के बेरा में भगवान के भजन सुनत हो, कथा सुनत हो, एकर ले पुनः श्री राम सेतु मानस परिवार मल्दी कोर ले आप सब ला धन्यवाद, साधुवाद। और मिले पावन प्रसंग बालकांड, और बालकांड के अंतर्गत ये जो प्रसंग है, ये जिन जगह है, दृश्य है, वो हर जनकपुरी की घटना है सज्जनों, है ना? ओ समय तीन ठन नगरी ह बड़ा प्रसिद्ध रहिस हे। एक इच्छा के नगरी, एक दीक्षा के नगरी और एक प्रतीक्षा के नगरी। त इच्छा के नगरी कौन? अवधपुरी, जिहाँ भगवान श्री रामचंद्र जी ह अपन इच्छा से जन्म लीस। निज इच्छा निर्मित तनु माया गुण गोपाल। ये इच्छा के नगरी है। दीक्षा के नगरी प्रयागराज, जिहाँ जाके भगवान श्री रामचंद्र जी ह दीक्षा लीस, पढ़ाई लिखाई करिस। अउ प्रतीक्षा के नगरी कौन? ये जनकपुरी, जिहाँ चारों झन महतारी मन सुंदर ओकर प्रतीक्षा करत रहिस हे। ज्ञान और भक्ति के मिलन के जो प्रसंग है, हमन ला हमर बांटा में आए है। तो आज ये जनकपुरी, जिहाँ सुंदर प्रभु श्री रामचंद्र जी लखनलाल गुरु विश्वामित्र जी महाराज के साथ में पहुंचे हैं और राजा जनक जी हे तौन हा अपन बेटी माता सीता के विवाह के जेन आयोजन रखे हे। एक ठन होथे स्वयंवर अउ एक ठन होथे प्रण स्वयंवर, है ना? स्वयंवर भी यहाँ दो प्रकार के होए। त प्रण स्वयंवर में ये धनुष मारे हे जी, जेन धनुष ल उठा देही, है ना, त ओकरे गला में सीता हे तौन वरमाला पहिराही, राजा जनक के दमांद बनही। यह प्रण स्वयंवर है। अउ स्वयंवर कहाँ होइस? त श्रीनगर में। माता विश्वमोहिनी वरमाला ला से पकड़े पकड़े गिस गा, जेन ओकर नजर में सुंदर राजकुमार दिख गे, ओकरे गला में वरमाला पहिराही। नहीं? त ओहू समय चले प्रण स्वयंवर, अउ अभी भी चलथे। हाँ? ओ समय धनुष ल टोरे, नहीं ते कोनो मछरी के आँखी ल टीपे, नहीं ते कोनो गोला उठावे। अउ अभी के मन त जे नौकरी हे, उहीच ल दिही छोकरी ल। अउ जेकर कर कहूँ नौकरी नहीं हे, तो वो छोकरी घलो नहीं। बोल सिया रामचंद्र की जय हो। त का स्वयंवर ले कम हे का? हैं? बढ़िया पत्नी चाही, मतलब तोला पढ़े बर लागही, मेहनत करे बर लागही, नौकरी करे बर लागही, व्यापार करे बर लागही, तब बढ़िया पत्नी मिलही जी, है ना? तो आज यहाँ सुंदर पहुँचे हवय और ये जो स्वयंवर है, वो 365 दिन की रहिस सज्जनों। 365 दिन में 362 दिन बुलक गे रहिस हे, मात्र 3 दिन बाँचे रहिस हे। ओतके बेरा राजा जनक के द्वारा विश्वामित्र के पास में निमंत्रण पहुँचिस और प्रभु श्री रामचंद्र जी ला कहिथे कि राम, यदि हमन ला ना बलाए हे गा, तो चल चलिन का उहाँ स्वयंवर में देखथन कि कोन ह विजेता बनथे, काकर गला म वरमाला पड़थे। लक्ष्मण जी महाराज पूछथे, "त 365 दिन होगे कहाथस गुरुदेव, त अभी तक के कोनो धनुष ल नइ टोरे?" पूछिस त विश्वामित्र जी कथे, "अरे, त टूटना हो तो उठना मुश्किल होगे," कहिस। "दिन भर कोनो नइ सरकाय सके।" "अइसे?" "हाँ।" "त कतेक वजन हे महाराज, धनुष से म कोनो नइ टोर सकिस गा?" फिर पूछिस। तब गुरु महाराज कथे कि लक्ष्मण, वो धनुष घाते वजन हे। त कतेक वजन? तब 3 लाख मन यशस्वी को, अउ धनुष बना सुकुमार, गजबेली गोसा लगे और गोटा लगे हजार। 3 लाख मन के हे धनुष के इस वजन ओकर। अउ आजकल के लइका मन ल पूछबे, मन ल जानथव रे? त कहाँ जानही मन ल? ओ समय के ओह मानक रहिस हे गा, 42 किलो के एक मन, त 3 लाख मन के के किलो, ओला फुरसत म मजा ले। ऊपर से ओमा सनफना चिकमिकी लग रहिस, तेन लगे, कोनो धनुष ल तीर बर नहीं उठाए सकिस। लक्ष्मण कहिथे, "भैया, अइसना बात हे त बिल्कुल देखे बर जाबो भाई, चलो," कहिस, अउ सुंदर जनकपुरी म आए हे, अउ आए के बाद दोनों भाई घूमत हे, अउ कहिथे का, प्रेम नगरिया मा राम जी चले, राम जी चले। प्रेम नगरिया मा राम जी चले, राम जी चले। प्रेम नगरिया मा राम जी चले, राम जी चले। दर्शन खातिर नर नारी निकले, दर्शन खातिर तारिणी मिले। प्रेम नगरिया मा राम जी चले, राम जी चले। प्रेम नगरिया मा राम जी चले, राम जी चले। राम हावय श्याम भैया, लखन हावय गोरिया। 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 हंसी ठिठोली करे लागिन जनकपुर के छोरिया। हंसी ठिठोली करे लागिन जनकपुर के छोरिया। ऊपर आकाश मा, ऊपर आकाश मा, ऊपर आकाश मा दुई चंद निकल गे। प्रेम नगरिया मा राम जी चले, राम जी चले। प्रेम नगरिया मा राम जी चले, राम जी चले। दर्शन खातिर नर नारी निकले। दर्शन खातिर नर नारी निकले। प्रेम नगरिया मा राम जी चले, राम जी चले। प्रेम नगरिया मा राम जी चले, राम जी चले। भूप सहस जस एक ही पारा, लगे उठावन टरई न टारा। डगई न शंभु सरासन कैसे, कामी वचन सती मरनो जैसे। रामा हो सिया राम हो रामा, रामा हो सिया राम हो रामा। ऊपर आकाश मा, ऊपर आकाश मा, ऊपर आकाश मा दुई चंद निकल गे। प्रेम नगरिया मा राम जी चले, राम जी चले। प्रेम नगरिया मा राम जी चले, राम जी चले। प्रेम नगरिया मा राम जी चले, राम जी चले। बोल श्री रामचंद्र भगवान की जय हो। तो आज ये प्रेम के नगरी, भक्ति के नगरी में जनकपुरी में भगवान श्री रामचंद्र जी मनइन, पहली दिन भ्रमण करिन, दूसरिया दिन पुष्प वाटिका में गीस अउ तीसरिया दिन यज्ञ मंडप में पहुंचिस। अब जैसे सुंदर यज्ञ मंडप में पहुंचे हे, तेकर बाद में फेर राजा जनक के तौन आदेश करिस गा, कथे कि भैया हो, जिन जिन मन यहाँ हे ना, राजा महाराजा मन, योद्धा मन, वीर मन, राजकुमार मन, जो कोई भी, देख ओ डहर बर वैदेही जानकी खड़े हे, वरमाला लिए हाथ में से, अउ ये डहर बर ये विशाल धनुष हे। त चलो भाई, जेन जेन लगे ताकत हे, जेन जेन मन हे ना योद्धा हो, तो अपन अपन ताकत अजमाओ कहिके। अउ जैसे आदेश ल पाइस तहन फेर राजा मन जाय गा, बड़ा सुंदर प्रसंग आथे। अउ राजा मन जाय त कइसना जाय, त कलेचुप थोरे, तमकि ताकि तकि अउ शिव धनु धरही, बिल्कुल से मेछे में से हाथ देवत जाय से, ए ताल ठोकत से। अब कहे, देखना यार, इस धनुष को मैं अभी तोड़ देता हूँ, कहे जाने का। हाँ, ये धनुष ला मैं टोरहूँ, देखबे तुमन का करत हो तेला। लेकिन जात हे ना त अपन अपन देवी देवता ल मनावत जात हे। चले इष्ट देवन सिर नाई। देवी देवता सुमरन करत हे, अउ देवी देवता कतका बेर याद आथे, त विपत्ति के बेरा में, समस्या के बेरा में, संकट के बेरा में, हे ना? बने बने में कहाँ देवी देवता सुरता हे गा? राम राम कही गा, अरे कौन राम, कहाँ का राम कही, हे ना? अउ जहाँ कहूँ संकट आगे तहन फेर महामाई म जाही, बुढ़वा देव म जाही, है ना भाई? तो अपन अपन देवी देवता ल मनावत हे, कहात हे का कि हे गणेश भगवान, मोरे बुद्धि टूट जाबे, धनुष ल मैं टोरे बर जात हंव, है ना? मोरे बुद्धि टूट जाबे, दू ठन नरियर दूहूं, वो जात तेन कहा मनावत मनावत। लेकिन एती बइठे तेन मन काय कहत हे, हे गणेश भगवान, ओकर बुद्धि झन टूटबे, मैं तोला चार ठन दूहूं। गणेश भगवान समस्या में फंस गे जी, हैं? ए जात तेनो कहिथे दू ठन नरियर दूहूं, एती बइठे तेनो मन कहत हे झन टूटबे कहिके। अटार तुमन समझो को तरिया पार में जाके बइठे। बोल सिया रामचंद्र की जय हो। तमक तमक के धनुष ला उठावय, टोरे के प्रयास करय, लेकिन तीर भर कोनो नइ सरका सकिस भइया। ओकर बाद में फेर अब आके कलेचुप बइठिस। बइठे के बाद में कथे, "अब कइसे करबो गा? सब झन ताकत ल तो अपन अजमाय रे भइया। त एक काम करा ना, एक संग चला जाबो," कहिस। एक संग जाके कोशिश करथन धनुष ला उठाए के, अलगाए के। तब फेर एक कोनो कथे, कस जी, सबे झन कहूँ जाके उठा देबो धनुष ला, तो जानकी तो एके झन हे ना, एके झन कर विवाह होही। तब कहिस कि नहीं, अरे कोई धनुष उड़ जाने जी, तेकर बाद में फेर वो सेमीफाइनल होगा, है ना? फाइनल का होही, त सबके सब मल्लयुद्ध करबो, अउ जेन मल्लयुद्ध में विजय हासिल करही, ओकर गला में वरमाला पहिराही, भाई धनुष टूट जाए भइया। अइसे कहिके सबे के सबे गिस, जेला गोसाई जी महाराज लिख के बतइस गा, भूप सहस दस एक ही बारा। हाँ, ये जतका धरती में रहिन हे राजा, अब कतका राजा, त कोनो कोनो कहिन 10,000 राजा। हाँ, अउ 10,000 राजा एक संग रहिन। एमे शंका करथे, वो धनुष कतका जाड़ रहिस हे, अउ राजा जनक के जेन यज्ञ मंडप कतका जाड़ रहिस हे, जिहाँ 10,000 राजा एके संग उहाँ पहुँच गे, अइसे भी शंका करथे। लेकिन कतको झन विद्वान मन एकर विश्लेषण करिन, कइसना त 1000 राजा के ऊपर में एक झन मुखिया, राजा के बड़े महाराजा, है ना भाई? त ओइसने 1000 राजा के ऊपर में एक राजा, वइसे 10,000 राजा के ऊपर में 10 झन राजा। तो 10 झन मन गिन, अइसे भी मन आकलन लगाथे सज्जनों। लेकिन एमन अपन अपन ला का समझत हे, त अपन आप ला हीरो समझत हे। जइसे जब पढ़बे ना त इकाई, दहाई, सैकड़ा, हजार, 10,000, त एक ह काय, वो हीरो हे वो, अउ चार ह काय, जीरो हे। चार ठन जीरो लगाबे त 10,000 बनथे ना। मतलब एक झन ह अपन आप ला हीरो समझत हे, बाकी सब ला जीरो समझत हे। कइसे? त कहिस कि जम्मे ताकत ला भी धनुष उठाए में लगा दूहूं, तेकर बाद में मल्लयुद्ध करे बर लागही, मैं थक जही, ओतका बेर हार जाहूं। अउ मान जाए को मैं एक झन को ताकत नहीं लगाहूं, त 9999 झन मन ताकत लगाही, मैं एक झन लगा का होही? अइसे सोचत हे, त एक झन थोड़े सोचत हे गा, वइसने यहू सोचत हे, वइसने वहू सोचत हे, मैं भर ताकत नहीं लगाहूं त का होही, मैं भर ताकत नहीं लगाहूं त का होही, कहिके एक स्थिति लिखिस का, लगे उठावन टरई न टारा, ताकत ल कोनो नहीं लगाइन, केवल हाथ भर ल लगाइन श्री रामचंद्र के। त कते मेर धनुष टूटे भला बता, तो कते मेर अलगे? आदरणीय सज्जनों, तीर भर धनुष हरे तौन हा नहीं डगी, सो मैं ले डगई न शंभु सरासन कैसे, तो कामी वचन सती मनु जैसे। जिन प्रकार से कामी जिन पुरुष हे, त कामी पुरुष के गोठ ल सुन के जिन सती नारी हे, ओकर मन ह नहीं डिगे, ओकर मन ह विचलित नहीं होले, तैं कहत रहा। अइसे कहिके आज उही प्रकार से ये धनुष हे तौन ह तिल भर नहीं सरकिस सज्जनों। अउ संत मन एकर विश्लेषण करिन, ये जिन 10,000 राजा कोन हे, त 10,000 राजा, ये जिन हमर 10 ठन इंद्री हे, ये 10 ठन इंद्री हे, 10,000 राजा हे, जेन ह एक काम रूपी धनुष ल तोड़े खातिर बर वहां पहुंचे हे सज्जनों। लेकिन काम ह काकर से परास्त होथे, त काम ह केवल वो भगवान से परास्त होथे। बोल श्री रामचंद्र की जय हो। तो ए प्रकार से आज 10,000 राजा हंसी के पात्र बन गे, कोनो तिल भर धनुष ला नहीं सरका सकिस। ए प्रकार से प्रसंग हे। अब सुनथन एक ठा और भजन। दो दिन के जिंदगी भाई सुख लगा के जी ले। जी ले। राम रस घेरी भेरी मिले नहीं, तैं स्वारथ लगा के पी ले, तैं स्वारथ लगा के पी ले। घानी बइला कस फंदा के तैं आंवर भांवर घूमे ना। पहिली जमाना में ना घानी राहय गा, अउ घानी में बइला ला फांद दय, उही तहान तेल ला पेरय कहिथे। भाई, हम सुने हन, देखे नहीं हन, लेकिन वाजिब में वो समय तो बइला फंदाय रहिस हे। आज हर आदमी तो ना ए माया रूपी घानी में फंदाय हे। इही ला भजन के भाव में आप सबके बीच में रखे के प्रयास करबो। घानी बइला कस फंदा के तैं भांवर भांवर घूमे ना। घानी बइला कस फंदा के तैं भांवर भांवर घूमे ना। मोह माया म भुला के तैं भांवर भांवर घूमे ना। मोह माया म भुला के तैं भांवर भांवर घूमे ना। काल के तैं जाबे इहाँ ले, काल के तैं आए हस। काल के तैं जाबे इहाँ ले, काल के तैं आए हस। पछताबे बाबू तैं, राजा रे भैया रे बाबू रे। घानी बइला कस फंदा के तैं भांवर भांवर घूमे ना। मोह माया म भुला के तैं भांवर भांवर घूमे ना। मर जाबे तैं कमा कमा के, जांगर तोर थक जाही। मर जाबे तैं कमा कमा के, जांगर तोर थक जाही। ये घर मोर, ये द्वार मोर, ये पुत्र मोर, ये परिवार मोर, ये बारी मोर, ये कोठार मोर। मर गे रे पगला मोर, मोर मा काहीच नो हे तोर। जांगर भर ल थकन दे, तहान बहू मुंह नइ गोठियावय, बेटा घलो ह नइ भावय। मर जाबे तैं कमा कमा के, जांगर तोर थक जाही। मर जाबे तैं कमा कमा के, जांगर तोर थक जाही। सकेल बटोर के राखे जेकर बर, ओहू मन खखवाही। सकेल बटोर के राखे जेकर बर, ओहू मन खखवाही। नइ चलय तोर काहीं सियानी, के दिन के तोर ये जिनगानी। नइ चलय तोर काहीं सियानी, के दिन के तोर ये जिनगानी। घबराबे बाबू तैं, राजा रे भैया रे दादू रे। घानी बइला कस फंदा के तैं भांवर भांवर घूमे ना। मोह माया म भुला के तैं भांवर भांवर घूमे ना। कीरति विजय वीरता भारी, रामा हो सिया रामा। चले चाप कर बरबस हारी, रामा हो सिया रामा। नइ चलय तोर काहीं सियानी, के दिन के तोर ये जिनगानी। नइ चलय तोर काहीं सियानी, के दिन के तोर ये जिनगानी। घबराबे बाबू तैं, राजा रे भैया रे दादू रे। घानी बइला कस फंदा के तैं भांवर भांवर घूमे ना। मोह माया म भुला के तैं भांवर भांवर घूमे ना। सियावर रामचंद्र भगवान की जय हो। ये सब भुलाए हम सियान, काय करबे नहीं। संसार में सबले बड़े अभी वर्तमान में इतना विचित्र घटना को सब जानथन। हाँ, राम कोन हे जी, सब जानथे, लेकिन राम के बात ला कोनो नहीं माने, है ना? जानथन सब, लेकिन मानथन कहाँ का, नहीं माने। इही जगह आदमी धोखा खाथे सज्जनों। जइसे हम जतका कन जानत हन ना, ओकर आधा के आधा को मान लीन, अपन जीवन में उतार लीन कि वाजिब में जीवन की सत्यता काय हे। खाना कमाना तो जीवन भर हे, जीवन भर जिंदगी जब तक रहेगी फुर्सत न होगी काम से। अरे कुछ समय ऐसा निकालो, प्रेम कर लो श्री राम से। तब 12 महीना में 365 दिन, और 365 दिन में मात्र के दिन के आयोजन हे? 3 दिन के, है नहीं? अब ये 3 दिन में घलो को हमन 3 घंटा नहीं बैठ सकत हन, तो भला बता ना। लगभग 5 बजे हमन बैठे हन, नहीं गा? पहिली के सियान मन ना बिल्कुल 5 बजे जाग जाए। हाँ, 5 बजे जाग जाए, ओकर बाद तहन फिर अपन काम बुता में मन लग जाए, गृह जो कार्य होमा। अभी कहाँ, वो 7 बजे के पहिली कोनो नहीं जागे। हाँ, जतके बेरा पंग पंगाथे, ओतके नींद हउ गढ़ाथे। बड़े बिहनिया डोकरा बाबा बइला ल कोड़हा भूसा देवत हे, त नंगरिया बेटा खटिया म सुते खर्राटा लेवत हे कहिथे। डोकरी दाई सुत उठ के बर्तन भाड़ा मांजत हे, त बहुरिया बेचारी खटिया म सुते फुसुर फुसुर नींद भांजत हे। ये आज के समय में स्नान बतइस, एक साधु स्नान, एक देव स्नान, एक मानव स्नान, एक दानव स्नान, चार प्रकार के, है ना? त देव स्नान कोन हरे? त जेन 3 बजे से 5 बजे के बीच में उठ के नहाथे, वो देव स्नान हे। अउ 5 बजे से 6 बजे के बीच में, 7 बजे के बीच में नहाथे, वो साधु स्नान हे। 7 बजे से 8 बजे के बीच में नहाथे, वो मानव स्नान हे। अउ 8 बजे के ए पार नहाथे, तेन ह दानव स्नान हे। अब तुमन के बजे नहाथा तेला तुमन जाना भैया, बोल श्री रामचंद्र की जय। जय हो। है ना भाई? जेला सियान मन बताए के हे, वही ला हम कहिथन हम, ये हमर बनाए बात नो हे, नहीं। आज भी आदमी 100 साल के उम्र जी सकत हे, आज भी। हाँ, बस अपन खान पान, रहन सहन, व्यवहार, इच ल बना के रखे, हम अपन खान पान ला भुला गेन भैया। आज देखो ना जगह प्रसंग हमला का बताथे, तो वाजिब में प्रसंग तो जीवन के दर्पण हे, हमला बताथे। जतका वहाँ राजा गे रहिन हे, 10,000 राजा, ओमन तो अहंकारी रहिन हे जी। हाँ? अउ अहंकार के दरी ना काम ह परास्त नहीं होवय। धनुष ह नहीं टूटिस भैया, कलेचुप आके बैठ गे, अउ बैठे के बाद में तहन फेर मुड़ी नवाए हे। राजा जनक जी महाराज क्रोधित हो गे, खिसिया गे, घुसिया गे, कथे, हे दीप दीप के राजागण, किसे कहे बलशाली है? अरे हमको तो विश्वास हुआ अब पृथ्वी वीरों से खाली है। हमला तो ऐसे लागथे भैया, अब कोई योद्धा नहीं रह गे। मैं फोकट में परण कर परे। मोर 6 साल के बेटी नानकुन, जेन हा ये धनुष ल गेड़ी बरोबर चढ़ के खेलय, ओकर प्रण करे के भाव यही रहिस हे कि ये पिनाक धनुष एकर नाम है ना, पिनाक धनुष मतलब नाक मेर के हाड़ा के धनुष हे गा। दधीचि महाराज मेर गिन देवता मन, जाए के बाद में निवेदन करथे कि महाराज तोरे मेर आए रहेन गा, कइसे तोर हाड़ा ल देते, है ना, तोर हाड़ा ल देते। दधीचि महाराज कथे, मोर सारा हाड़ा ल काय करहू जी? अरे नहीं भैया, तोरे हाड़ा के हमला बुता हे, काबर कि तोर हाड़ा के हमन हथियार बनाबो अउ ओकर द्वारा फेर राक्षस मन के विनाश होही, देवासुर संग्राम में काम आही कहिके। अइसे मोर हाड़ा के द्वारा विश्व के कल्याण होवत हे। अब भी तें ले ले कहिस, अब भला बताओ, हैं? वो कइसन राजा होही जिन्हें जीते जिए त अपन हाड़ा दे दिस, आज परोसी करा मांगबे त भैंसा गाड़ा नहीं दे। कहाँ देथे? गाड़ी मांगबे त गाड़ी टूट गे, अइसे कही। साइकिल मांगबे त पंचर खुल गे कही। अउ पैसा मांगबे त जिए छूट गे। बोल सिया रामचंद्र की जय हो। ओला कोन सुरता करी भला बता। तो हाड़ा ला दिस अउ ओकरे द्वारा फेर सारंग धनुष, गांडीव धनुष, इंद्र के वज्र, शंकर भगवान के बांसुरी, ये सब पूरा ओकर हाड़ा के द्वारा बने रहिस हे। कतको झन गवैया मन गाथे, हाँ, हे शंकर भोला, अउ गांजा पिए तह तोला तोला कहिके। ओकर चिलम ह का कइसे पूछ के देखबे ओला। गांजा मन ल पूछबे न, शंकर भगवान इथस गा, है ना? लेना हे तेन तिही आसन ले पा कहिके, हैं? ओकर चिलम का के रिस कहिके। तो संत मन बताथे, शंकर भगवान के जेन चिलम रहिस हे, उहू ह दधीचि महाराज के हाड़ा के। ओकर बाद में जेन शकुनि ह पासा फेंके, पासा, सियान मन बइठे जानथे पासा, अइसे वो पासा घलो ह दधीचि महाराज के हाड़ा के रहिस हे। आय भले हाड़ा, लेकिन ओमा जीव रहिस हे। एकर सेती न 6 का तो 6 पर, 12, 12 पर, 8, 8 पर। अउ ओकर नकल अभी के मन प्लास्टिक वाला मढ़िया मढ़िया के, तो थोरे परही गा, अचानक पर गे भाई, हो गे, नहीं। ए हे, यानी तो नाक मेर के हाड़ा ए पिनाक धनुष। तन छोटे रहिस हे, तेकर सेती कोनो नइ लेगिन ओला गा, सब के सब। अच्छा कहूँ लड़ई माते रही अउ रट ले कहूँ टूट गे त नइ बने भइया, कोनो नइ लेगिस ओला। शंकर भगवान अपन पास में रखे रहिस हे अउ पिनाक धनुष, राजा जनक अउ परशुराम, ये तीनों झन मन, परशुराम, पिनाक धनुष, राजा जनक, ये मन तीनों झन गुरु भाई हे, शंकर भगवान के शिष्य हे मन। तब ओकरे द्वारा फिर जनकपुरी में भेजवाए गिस, अउ इसने खूंटी में टंगाए रहय ना, तेला माता सीता ह देखिस, अब लइका मन के चंचल स्वभाव, ये ह कइसे टंगाए हे, काय हे, अइसे कहिके ओही ल फिर अंगना में न खेलय वो। ओला खेलत देखिस, तब राजा जनक प्रण करिस का कि मोर नानकुन बेटी ह ये धनुष ला उठा दिस, तब एला जेन टोरही ना, तब ओकरे करा एकर विवाह मैं ह करहूं। अउ आज भी हर माँ बाप चाहथे कि मोर बेटी 10वीं पढ़े हे, त दमांद कम से कम 12वीं पढ़े रहय, है ना? मोर बेटी 12वीं पढ़े हे, त मोर दमांद जेन बनही, तेन कम से कम कॉलेज करे रहय, सोचथे नहीं गा? हाँ, ऊपर होना चाहिए। त जेन धनुष ला उठाए हे, त कम से कम ओकर टोरने वाला करा एकर विवाह होना चाहिए। ये जनक जी महाराज के भाव रहिस हे। अब कोनो धनुष ला नहीं उठाए सकिस गा। तब कहिस का, दीप दीप के भूपति नाना, अउ आए सुनि हम जो पनु ठाना। मोर पण ला सुन के तुमन इहाँ आए रहे, लेकिन आए के बाद में आप निष्फल हो गे भइया। त एक काम करो, जिहाँ तुमन आए हो, ओइसने वापस जाओ। का करबे, मैं प्रण कर चुके हूँ, मोर बेटी ला जीवन भर कुंवारी रहना पड़ही। अइसे जब कहिस ना, तब बाजू में बइठा रहय कोन ह? लक्ष्मण ह। अउ लक्ष्मण के उमर कतका? 15 साल। अउ 15 साल के उमर में राजा जनक ला बोल दिस, 15 साल के उमर में परशुराम ला बोल दिस। ये लक्ष्मण जी महाराज, आज 15 साल के उमर वाले लइका मन कोनो चिर्रा मारत हे, कोनो फ्री फायर खेलत हे। देखो, हमर जेन सनातन हे, तेन ह पहिली कइसना रहिस हे, अउ अब कइसना हे। धर्म कोर आए के प्रयास नहीं करत हे आज के नौजवान संगवारी मन भइया। लक्ष्मण जी महाराज कूद बइठिस अउ कहिथे का, कहिस के महाराज, आज हम ये जगह में रघुवंशी मन हवन, हैं? अउ रघुवंशी मन के रहत ले तैं कइसे अनुचित वाणी बोल देस? ये धनुष पुराना घिसा पिटा मानव किस गिनती में है, अउ सैकड़ों कोस तक ले दौड़ूं, इतना तो बल ये उंगली में है। पूरा ब्रह्मांड ला मैं उठा दूं, तैं धनुष की बात करथस। अइसे कहिके ना लक्ष्मण जी महाराज तोन ह क्रोधित होइस, त ओतके बेरा भगवान राम तोन ओला शांत कराथे। अउ आव सुनथन एक ठन अउ भजन, बोल श्री रामचंद्र की जय हो। सियावर रामचंद्र की जय हो। सिया राम के अमर कहानी, प्रभु राम के अमृत बानी। सिया राम के अमर कहानी, प्रभु राम के अमृत बानी। सिया राम के अमर कहानी, प्रभु राम के अमृत बानी। मोला निक निक लागे राम राम राम। मोला तुर तुर लागे राम राम राम। मोला निक निक लागे राम राम राम। मोला तुर तुर लागे राम राम राम। अउ तुलसीदास के बानी। सिया राम के अमर कहानी, प्रभु राम के चौपाई, लिखे हे दोहा चौपाई, लिखे हे दोहा चौपाई। केवट गिधवा तरे हवय जूठा बोइर म सबरी दाई। जूठा बोइर म सबरी दाई, जूठा बोइर म सबरी दाई। एला काकी गावय राम राम राम। गरुड़ ला सुनावय राम राम राम। एला काकी गावय राम राम राम। गरुड़ ला सुनावय राम राम राम। अउ मीठ मधुर रस के बानी। सिया राम के अमर कहानी।